नाकाय देवान मनशाक जीव जाय म्हूण जायतीं झाडां तयार केली गोरी फुलां आनी फळां देवान झाडांक त्या दिली मनशान भाजीपालो कापून आपल्याची पोटां भरली गोरी फुलां माथ्याक पावली गोरी फळां मनशान चाखली गोरी फुलां माथ्याक पावली गोरी फळां मनशान चाखली आमकां बारकुंडाक बोड लागता हें उमाणें आमच्या फळां भितर सांग विकतलें कोणें मनशाक जिवोच मारला विकतला ताणें असलें कर्तुपादार बी मनीस न्हू एकसुणें आमी गोंयकार भरपूर जेवपी जेवण रुचोना नुस्त्यावी पूण आयज पालकाची रावण आमी कोत्ता व्हडलो शीत आमकां सांग रे नुस्तेकारा तुका आमी कितले आसा ते रीण जाल्यार नुस्त्या भितर कित्याक तुमी खाता तें फॉर्मालीन जाल्यार नुस्त्या भितर कित्याक तुमी खाता तें फॉर्मालीन तुमी दुसऱ्याक मारून बसयतात आपलें गोंय चिकनाक इंजेक्शन मारतात तसले ते दोतोर आतां भाजयेचे पासून वाडयल्यात तुमी दोर जाल्यार भाजये भितर सांग कसलो माता पावडर आमकां विकता वयल्यार तुमी सांगात कितलो दिन सोडलेले दुसऱ्यान फोटोन केल्ले दुडू कितलो तेंप तुमी कादेले एक एक मनीसराक सोडटा तुमी बेसावा मोगतेले आयज ना फाल्यां तुमचे भुरगे पिशे जावन रस्त्यांनी पोंगेले आमकां वीक तुमी कावयतात फाल्यां तुमकां कितें खातले आमकां वीक तुमी कावयतात